तन्ने मेरा जी दुखी कर लिया। रोज रोज से रे खून पीण चल पड़ी, मैं मरूंगी आज। डट जा। ना, कौन डट क्या कर दिया? अरे डट जा। अरे मर, मर, मरवाओ, तू गाम में काला मुंह करवाओ से मेरा, ना मर ले। तेरे काला मुंह होगा। ठीक है उसको। किसी किसी छोरी दिखा लेके जावे है, नरा भाड़ा लाग लेवे है। छोरी में क्या कमी थी? पढ़ी लिखी थी। अरे अच्छी कोर्स करी, सुथरी, लांबी, और क्या चाहिए? बोले मैं तो इसी ले आऊंगी। गोबर गेर रहा है, आजकल कोई गोबर गेर रहा है? मन्ने कोनी बेरा, तेरे इसी चलना तो मन्ने लाणी कोनी। समझ में आई बात? तू घर ना मर ले। कोनी, सुन रे कोनी क्या चीज का? तू तन्ने से। मन तो बतेरा तो से। दो मारा काट दूं मेरी बहन को, देख उनको से। खाई मुंह तो ना जा, मैंने को ना रैली करवावे। भरे गाम में तेरी रैली काट दूंगी मैं। बिचोला ले गया था बेचारा गेली, अच्छी सही दिखाओ था, सब क्या ही मौज थी। इसी छोरी मिला से बिचोला। ये था वो भी। अरे तू मन्ने ओटली नाड़ी छाड़ूंगा, कौन ओटा थारा खामखा। हाँ, वो तो देख ले। तेरे थे, हाँ, छोड़ के देगी बीबी। इस नरे तैयार बैठे से। हाँ, नाच का कुठला से, खामखा नुका से। मैं नुको मान जा नहीं, मैं उल्टी चली जाऊंगी। अरे 70 ढाल के आदमी बैठे सारे, शर्म कर ले थोड़ी घणी, बढ़िया कहूँ सूं। 70 ढाल के बैठे। ठीक है। इसी शर्म आवे ना से तू। मैं तो सोचूंगा, ले रे छोरा ने ब्याह था कि मैं भी न्याल हो जा रे। किते जा सो, ओड़े नाक मार दे से, ओड़े नाक मार दे से। ना बस कुंवारा, तू रखा ही कुंवारा, मणि बनवा दी उसकी। के है यो? के है यो? के करया करे? हैं? यो मेकअप का सामान तेरे धोरे कित तै लाई है? के चल रहा, तेरा चक्कर चल रहा है, के बात है? माँ, किसी बात करण लाग रही है तू? मेरा चक्कर कित चालेगा? मैं तो कॉलेज जाऊँ हूँ। अरे, ये तो रेखा खरीदे थी खुद खातर, तो मन्ने भी ले लिया। फिर रेखा तो गोबर खाओगी, तू भी खाओगी, हैं? उससे के चाल चलन पे चाल लगेगी तू? तने बेरा वा किसी है, गुलछर्रे उड़ा करो, और तू भी, हाँ? ये काम है तने? अरे, ये जो थोड़ा के करी, के करी है? के कर रही है यो? तेल कौन लागा? इन्हें चोटी बनाकर जब लेकर यार ते, न ते ऐसे खींच कर न तेरे। माँ, बना लूंगी चोटी, सिर धोया तो। कद बनाओगी? कल? माँ। सुक्या पड़ा है तेरा सिर भी, सुक्या पड़ा है। बना लूंगी माँ, इब्बे। मैं तो रोऊं तेरे बाप ने कि कितना पढ़ाओ से वो, बेरा थी सज्जी सा तू म्हारा नाम रोशन करेगी। माँ, मन्ने के कर दिया? सीधे आऊं, सीधे जाऊं, कदी सुना है तन्ने मेरे बारे में? फिर या कड़े तै आगी, कित आगी या, है? माँ, मैं वापस ये लीप लीप का तो तू कॉलेज में जा है, ये घाल के ले जाती होगी तू बैग में, हैं? किताब ना पाऊं तेरे बैग में। ना माँ, जब तुम नू कहो ना, मैं इसने वापस दे आऊंगी, कोना रखूं। वापस दे के आओगी? तू फिर लको के धरेगी, इसका आग लाऊंगी मैं। क्या रे, की छोरी गैल लाग रही? के गैल लाग रही हूँ? जा बेटा, तू लेट हो रही कॉलेज। यो देख ले, यो देख ले इस धोरे। चुप। चुप की बात ना है, इन्हें घणा सिर पर मत चढ़ावे, मत चढ़ावे, कहूँ तेरे ती मैं। तेरे के मन में से? मन में घणे दिन हो गए देखते देखते। देखण की बात ना, नू देख, नू देख, या छोरी के पढ़ण जा है कि ये थोबड़े लीप लीप का जा है, के करया करे या? तो बालक से थोड़ा बहुत ला भी लिया तो जोर पड़ गया किमे? अक सारा तेरे सिम रहा से। तन्ने नू ना बेरा के जमाना किसा से है, किसा टाइम चल रहा से। ये छोरी आजकल ये मेकअप कर कर के ना नुआ बिगड़े से, गुलछर्रे उठाती हांडे से ये। और तू नू बता, इन्हें पढ़ा लिखा के कलेक्टर बनाओगा, तू इतना रुपया छोरे पे क्यों ना लगाता? वो काम तो आओगा, म्हारा वंश बेल चलाओगा, म्हारा नाम रोशन करेगा, या छोरी के करेगी? तो छोरे के कम लाग रहा हूँ खर्चा, वो भी पढ़ने लाग रहा बराबर में। तन्ने तो छोरी तो पैद चले। के तो एक पे लगावे पैसा और के तू दूसरी पे लगा, बराबर का रुपया उस पे क्यों लगावे? उन तो अगले का फूकता क्यों ना तू? है रिश्ता क्यों ना देखता बढ़िया सा किते? तू छोरी ने और किते ठा के ले आई थी? किते तेरे कैसे दम है इस पर खर्चा लाऊं, तू कमाओ सके? मैं इनको टाइम बढ़िया ना रह रहा है, इसने ब्याह दे टाइम से, पर सारे पड़ोसी नु कहे, छोरी जवान हो रही है, ब्याह क्यों ना देते? अरे तू माँ से के डाकण से, अपनी ये छोरी पे विश्वास को ना करती। विश्वास, टाइम सही सा विश्वास करण का है। तन्ने देखता नहीं, तू बाहर लिकड़े बैठा है, मेरा कुछ ना है, मैं तो घूंघट करके लिकड़ जाऊंगी, शर्म आओगी, तन्ने आओगी। तो मेरे उंगल धोले कोने हो रहे, जमाना न मैं भी देखूं सूं, बालक के नू बेरा पाट जा चाल चलन तै यो किसा है। भरोसा हमने मेरी छोरी पे। इस भरोसे की है ना धज्जियां उड़ेगी ना, जब बेरा लाग जाएगा, बेरा लाग जाएगा, धोले क्यूकर हो रहे हैं, क्यूकर ना हो रहे हैं। और मैं नू कहूँ, मेरे धोले ना देखा मन्ने, तू तेरे दिमाग में जो गंद भरया है ना, काढ ले। मेरे दिमाग में गंद ना भरया, तेरे तो को राह की बात बताऊं नू ना सुन ले, हैं? मन्ने 1000 बे कह दी, अक को छोरा देख ले और इसके हाथ पीले कर दे, इन्हें डगा दे, दूसरे घर में बैठा दे। तू चिंता मन्ने करे, मैं बैठा हूँ बे, समझ गई? तेरे काम से ना वो कर दे। तेरे गैल माथा मारना बेकार से। खड़े होकर तू गल ना मेरी सास को मारूंगा, देख ले। और किमे काम ना आता। और किमे काम ना आंदा। तेरा ताली डटिया तो अपना जांदा, इन बड़का में वो करे से। तेरा न कौन सी घड़ी थी, मेरी सासू रांड मेरे गैल लागी से, पकड़िया मेरा पल्ला इसने। किसी पागल बात करण लाग रहा है। स्पेशल इसे काम खातर हायर करया था मन्नै तू। फेर टाइम ना लाग्या तो, घर ना काम आ गया तो काम कोनी करे। रहण दिए, तो आगे भी आण की जरूरत ना है। और कोई देख जा ले, कित्ते ना। मैं ना जाऊं कती भी। ना जाइए, ना जा तो। आ चल। ठीक सै। ए भर के गेली झाड़ा मेरे अपनी बेइज्जती कराणा सै। मैं तन्नै ले जाए कोन्या। हाँ तो ना ले जाइए फेर। चुप हो जा। शान कर रहा है। ओ भाई, इब कोई टाबर देख के आवांगे ना, आपां दोनों चालांगे। इस रांड नै कोनी ले जां मैं। हाँ, या बात और कुहा दे रिश्तेदारियां में के छोरे ठाए ठाए हांडै सै, मेरी तो जात ना बूझै। अरे तू सै कौन जात पूछण की, तू भीतर राखण की सै। भीतर राखण का तू सै, बंदर की तरह छाती पीटै था उड़ै। अरे कित्ते जा ले, ओड़ै नाट आओ सै, ओड़ै नाट आओ सै। अरे सही सै, एक नंबर की छोरी थी, बता के कमी थी? चुप हो जाओगे? 2 मिनट रुक जाओ, मैं भी बैठा हूँ आड़े। या चालना हिरकणा सही डाल, या मान भी। और तू है? अरे मान कुछ तू, मान, मान जा रे। पर या कौन सूं? पिटा ही आड़े। बाबू, उरै आके बैठ जा। मैं न्यू कहूं सूं, बुढ़ापे में ना बेइज्जती कराओ तो अपनी। क्या करवा जा रे? जमाए कोनी मान रे। के बात होई, बात तो बता दे पहली। अरे वो छो तेरे खातर टाबर देख के आए थे, मेरे तो पसंद आ गई, ओड़ै नाक चढ़ा लिया, बांका मुंह कर लिया, मतलब मेरे तो पसंद कोन्या, और गू खाण खातर आई सै, फेर ना पसंद आई तो फोटो में तो नू नी, मतलब ठीक सा लागे सै। तो बाबू के बात होगी? एक बात बताओ, तम घर का काम तै बाहर रहो, मैं ऑफिस का काम तै बाहर रहूं, बहू आओगी तो माँ की पसंद की तो आओगी, इन सासू बहुआं नै तो रहणा है घर नै। या नू कह सै मत इसी ल्याऊंगी अनपढ़, जड़ै कहूं ओड़ै तो बैठै, जड़ै कहूं ओड़ै उठै। नू बता बेटा, आजकल अनपढ़ का टेम सै के, बालक पढ़्या लिख्या होणा चाहिए। दुनिया चांद पर जा ली, या आड़ै बाऊ रे तम घूमणा चाहो सै। या तो बात तेरी भी गलत सै माँ, नू थोड़ी होया करे, पढ़ी लिखी तो होवै कम तै कम। बेटा, मैं पढ़ाई लिखाई के खिलाफ कोन्या, मैं तो चाहूँ हूँ पढ़ी लिखी बहू आवे, लेकिन उसका फैशन देखता ना, और तो पहर री पजामा वा और बाल खोल री भूतणिया की तरियां। अर के लखण था उसमें, किमे भी कोन था। तेरे बाप नै बेरा नी के पसंद आई वा। अरे बालक में छोटे बड़े का कोई काण कायदा तो हो, संस्कार हो, ना ही संस्कार होंगे तो फायदा क्या उसका ल्याण का आड़ै? तन्नै पढ़ रही सै इतनी सारी किताब है, और तो अनपढ़ सै, खानदानी घर सै, संस्कारी था, लेकिन सोचे। मान जाओ इबे, किमे ना जुल्म होण दे। तमने जो करणा है ना, जिसी तन्नै चाहिए तू उसी लिया, जिसी तन्नै चाहिए तू उसी लिया बाबू। मेरे कड़े ना रख्या करो सिर नै। भाई, कल जाऊंगा, तन्नै लेके जाऊंगा बेटा, और इसनै खूंटे कै बांध दिए, गळ में इसका पाया घाल दिया, किते जाण जोगी नहीं रहे। मैं तो किते कोन जाऊं, मन्नै वो टाइम कोनी। तेरे गेली करके जाऊंगी, चिंता ना करे। करिए मेरे गेली। एकली जाऊंगी बहू नै देखण। कदे ना जा। जाऊंगी। आड़े पाड़ दूं पाग सी। मेरी पाग इसी पाड़ेगा, अपनी पड़वा बैठेगा। घणा ना बोल्या कर। ओ बेशरम है, मन्नै तो उल्टी बोलै है बोलै, कम से कम शर्म कर लिया कर। छोरा बैठा सै, के सोचेगा? छोरे नै सारा बेरा सै, मेरा बाप कितना भला सै, समझ में आगी? तू किसी सै? मैं तो बहुत अच्छी हूँ। अरे भीतर मर ले, बढ़िया रहेगी ना, डोके की ताड़ी तोड़ बगाऊंगा तेरी। Relaxing sometimes twist rope tight around the nose of a horse. The purpose of play. हाँ भाई, रात नै देखूं था जिद भी न्यूए पढ़ण लाग रह्या था, ये भी आँख टूट जाएंगे, देख खड्डे हो रहे। वो एक बिना नंबर नंबर किसा चश्मा वो लिया, जोर तो ना पड़ेगा? के करूं बाबू, पेपर सर पै आ रहे। वो तो मान गया, पेपर आ रहे हैं, तो थोड़ा अपनी देही कानी भी ध्यान करया कर। देख रख्या बाबू, देही कानी, एक बार नंबर बढ़िया आ जाओ, फिर सारी उम्र बैठ के ना खाणा है। जिद्दे तो कहूँ सूं, आँखां नै बचा ले ना, जे आँख फूट गई ना, कित्ते जोगा ना रहेगा, ना कमाण जोगा रहेगा, ना और किमे। खामखा ही भड़क ले रहे हो बाबू तम तो, दुनिया पढ़े है, किते ना आँख फूट गई लोगां की। तो भाई अपनी चौकसाई भी जरूरी है, तन्नै टाइम ना सै तो मैं ले आती हूँ तड़के बाजार में तै। ठीक सै, लिए आइयो तो। ले बेटा, दूध पी ले। माँ नू कही थी, तेरे तै कॉफी ले आइए, उस तै नींद कोनी आवे। बेटा, दूध पिएगा तो नू गाभरू लागे, गाल में चालेगा ना, सब देखेंगे, ओहो, देख नरसिंह का छोरा। उड़ै कुश्ती कोन लड़नी, दिमाग चलाणा सै। तू तो उल्टी बात करे सै। तो चाह कॉफी में के धरया सै, हैं? दूध पियोगा तो बढ़िया रहोगा। तो इब तो लिया, इसनै पी ले, थोड़ी देर पाछे कॉफी पी लिए। इसके पींदे मेरा गैल हो जाएगा बाबू, फिर ना तो पढ़्या जा। बेटा, दूध पीण तै दिमाग तेज होवै सै। अर इसमें बादाम बादाम गेर के ल्या रही सूं मैं। ला दे दे तो। अच्छा, उन्नै कहूँ था राम सिंह कोन्या के? कोई छोरी बताओ, सुथरी छोरी सै, रिश्ता कर दूँ इसका। ईब तो पहला, हैं? इसकी उम्र होई सही ना, पढ़ लिख लेण दे, नौकरी लाग जा। तन्नै वो छोरी ना दिखती, उसके हाथ पीले कर देने तू। मन्नै कोनी कराणा बाबू इबे ब्याह। तो वा तो बालक सै, इसतै छोटी सै। वा बालक नजर आवै तन्नै, हैं? यो, इसकी उम्र होई सै, इसनै ब्याहवैगा तू। और तो बार बार रिश्ता ना मिल्या करे बावली इसा। मिल जाएगा। अच्छा खानदान सै, बढ़िया काम सै। खुद के पैरां पै खड़ा हो जाऊंगा ना बाबू, रिश्ते आप आवैंगे भाजे भाजे। तू इब के पड़ोसियां पै खड़्या है, इब भी खुद के पै सै। कित खड़्या है? कमावै है यो किमे, हैं? कमाण लाग जा तो इतने बढ़िया बढ़िया रिश्ते ल्यूंगी, देखता जा तू। पर तो वा बहू आ जाएगी, वा किसकी किताब पाड़े सै, पढ़े जागा। अरे तो जो कहूँ वा समझ में ना आती, मैं कहूँ छोरी का ब्याह कर दे पहला, हैं, वा ना दिखती तने। कहण की बात हो बाबू, पाछे कम कोनी पढ़्या जा। गाँव पढ़्या जा है, सारे काम हो सै, हमने के देखे कोन्या किमे। तो बात सुन ले, इसका ब्याह करण की सोचे ना तो गैल गैल छोरी का भी करेगा। तो तेरे तै कह तो दी, उसका भी देखूंगा, टाइम आण दे। इब घर नै मौज मस्ती कर लेण दे उसने, समझ गई ना, आगे कोई ना पूछे। मौज मस्ती क्यों? हमने आके ना करा, हमने अपने घरां भी धंधा फूक्या, तेरे आके फूकण लाग रही। अर छोरी तो काम कुम करण की हो सै, हैं? काम का ला राखी उसने, पढ़ाई के बारे में ना सोचिए उसके, यो घणी थूही भरेगा किमे। होगी बाबू तारी रामायण खत्म। स्यात घड़ी पढ़ण बैठ्या था, पर ताम भी कट्ठे राखण के कोनी। जड़ै बैठो कलह शुरू, ऊपर ही रहणा पड़ेगा मन्ने तो। ले माँ, कोनी बांधा, कॉफी बना दी इसकी। अरे, पी लेना बेटा। ले जा इसने तो पी लिए। पड़ गई होगी कालजे में ठंडक, है। दो घड़ी बैठ के पढ़े ना, तो पढ़ण मत दिया कर इसने, इसके सिर पै आके लोट्या कर तू भी। अर जब तू इस जुबान ने थोड़ी देर भीतर रख ले, जरूरी सै कलह करनी? जबान तो मेरी भीतर है, तू लिकड़वावे है, तू डंक मरवावे है। हाँ, मैं कढ़वाऊं छूं डंक, तेरा ये फण नू तण्या रहे 24 घंटे, यो कोन दिखता, इन्हें डांट ले बड़ा है। तेरे लागेगा। मेरे लागेगा। मैं तो तन्ने कहूँ छोरी के हाथ पीले कर दे, कर दे, कर दे, कर दे, या समझ में ना आती तेरे। हाँ, तो ब्याह रात आओगी ना, उस दिन अपना आप हो जाएगा, तू चिंता भी ना करे उसकी, समझ गई? समझ गई मेरा, तू ना समझा पर कदे, ठीक? हाँ, मैं ना समझूं, आप तो बहुत समझे सै। एक तो बात सुना। पार आला अचार की कोई ओट नहीं। तो मामे के जाओ ना, लेंदी रहा कर, मैं खाता। ठीक सै, ले दूंगी। रोटी हो जा, लेट होने लग जा। इतना तगाजा सै, तो बन्नो ने क्यों ना ठा लेता, हैं? तू एक बात बता मन्ने, के सुख सै उसका, के सै? तो फारा हो रहा है, इतनी बन्नो उठ के भी नहीं हाली सै। पहले डांगरां का करूं, फिर थारा करूं। नहीं, नहीं सै माँ, कोनी ज्ञान होगा अगली ने। ज्ञान तो दे आया करे, हैं? इब्बे सिर पे बैठा लेना, आगे वो बुआ बन जाएगी। हाँ, 5-6 दिन में सिर पर बैठ गई वा। 7 तो बजे है माँ, मन्ने तो कॉलेज जाना है। जा तो, छुट्टी रहन दे उन्हें। और मैं तो न्यू कहूँ, तू भी वारी उठा कर। हाँ, वारी उठा कर, वो तेरा बाप सै ना, हत्थे में दे देगा मन्ने, वारी उठूंगी तो। तेरा समझ में ना आवे, तेरा तो नया नया है, तुम तो गुलछर्रे उड़ाओगे, हैं? उमर तो मेरी आगी ना। अरे जोड़ा तो थारा मान लिया तो ही बढ़िया है, हंस हंसणी का। तो आई ना जी भी ना लगता किसी का। नाग नागण का सै। मेरे तो ससुर को तो डंक मार दूं, मन्ने नहीं सुहाता वो एक आंख भी तेरा बाप। ए माँ, इन बातां छोड़। तू चार दिन मेरा वो कर दे। ले रोटी दे दे। मैं चाय घाल ले। चाह घाल दूं, सब के मैं कर दूं। मेरे बारे में ना सोचा कोई भी। मैं न्यू कहूं सूं, एक आधी बता उसने ठा लिया कर के मैं सिखा दूं। पर ना, तन्ने तो उसकी मेर आवे सै। कड़े गई वा चाह भी आग लाग गई। बाबू ने थपोड़ा मारे, ढाई से बात को तो ध्यान कोनी के माँ। कुत्ता कोनी मैं, माणस हूँ, सुथरी ढाल रोटी पकड़ा लिया कर। तो ये सुथरी ढाल से ना अपनी लुगाई ने ठाया कर, मेरे तो मतलब क्या कर? ए, लुगाई, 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 24 घंटे लुगाई दिखे जाके तना। तन्ने दिखे सै, मैं काम ना करेगी तो और किसने देखूंगी मैं? अरे कोनी अगली ने ज्ञान, के बेरा सुसराड़ में कुकर है, और उनके पांच सात ब्याह हो रहे हैं। ना, ना, ब्याह होया, हाँ। तेरी वो 2 दिन होई सै उसने आई ने, तेरी जबान चलण लागी। आज तो पहला ना बोल्या तू। ये घणा है ना, मंद मंद मत मुस्कुरावे, हैं? सारा बेरा सै तेरे भीतरले ने, जाणू सूं मैं। हाँ ले। कोनी, तू के खाण दे, तू बाबू तै भी ऊपरला पाल छोरी है। हाँ, थम तो मैं को एक थाली के चट्टे बट्टे हो बाबू बेटा, थारे दाड़ के दे दे थमने ते। खा दे मेरा खोपरा। ओ बळ जा। ये लाली लिपस्टिक होगी ना, तो घर का धंधा भी फूक ले। माँ, सवेरे सवेरे ना कर बोलो। सवेरे सवेरे दोफारा हो रहा सै, देख ले, थारे पाछे पे घाम लाग रहा, जब तो तुम उठो सो खाट में तै। अरे माँ, सवेरे सवेरे राम रमी करे माणस, पैर ले हूँ, पता दूर फेंक के मारी हूँ। तेरी राम रमी को डाणे कड़ै चली जा है, तू दोफारे में उठा जब, हैं? दोफारा? क्यों मजाक करे है माँ? देखिए, इबे तो 7:30 होए सै। सूरज ने भी अपना मुंह माथा ना धोया सै। तू बड़ा सूरज और फोन करके पूछ रही है, वो को डाणा उगेगा, को डाणा ना। अपने काम तै काम रखा कर, बखत तै उठ लिया कर, ये खाट छोड़ दिया कर। माँ देख, मन्ने ना बेरा, तू मन्ने कै बजे ठाणा चाहो, पर हाँ, इतनी जरूरी है, मैं 7 उठूं ना, 6 उठ सकूं, उससे बखत तै उठूंगी ना तो मेरा सारा दिन सर में दर्द रहेगा। सर में दर्द ना उठेगी ना तो मेरा रहेगा। तू उठ लिया कर टाइम तै, मन्ने ऊपर तली की हो इब तै पहला। अच्छा, तो 7:30 होए हैं, नहा धो तो मैं ली, काम कर दूंगी, बता दियो के काम करना है, बता के वार हुई। सारा तो मन्ने कर दिया है, 7 बजे तक घर का सारा होए, फिर सब दिन सोए जाइए। बखत तै उठ के कर लिया कर किमे काम। यो के मतलब होया माँ? सवेरा मुंह अंधेरा उठ जा, सारा दिन सो, डांगरां बरगी जिंदगी होगी या तो। मैं दिन मैं ना सोया करूँ, मैं सवेरे थोड़ी वारी उठ ल्यूँ। तो रात नै रे? ए माँ, कलह मत करे सवेरे सवेरे, सच्ची में। कलह भी मैं ही करूँ हूँ, हैं? तन्ने ना दिखता, तू कलह करवा रही है। मौन व्रत करया कर, एनर्जी है ना, कंट्रोल रहेगी खुद के भीतर। ये कंट्रोल पंट्रोल तो तू हाथ तलै मन्नै लिकड़ै, मन्नै लिकड़ै, तू डाट ले अपने आप नै। मैं डट रही हूँ माँ, कुछ गलत ना कर रही, ज्यादा हो रहा थारा। आगी बात समझ में? मेरा ज्यादा हो गया? हाँ। तड़के तै है ना, 4 बजे उठ लिए, खाट नै छोड़ लिए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरे तै बुरा तो मन्ने कोई लागता भी कोन्या। हैं? बाबू नै किसे घर में फंसा दी। आई उस दिन तै च्यां च्यां, च्यां च्यां मचा रही है या। बेरा नी के चाहवै अपनी जिंदगी तै। अर मैं न्यू सोच रही हूँ क्यों उल्टे जवाब दिए रे, आखिर सासू सै। पर या है ना, अपनी करवा के डटेगी, डटै कोन्या। पूनम। हाँ माँ। इतनी बखत तै तू क्या करै रसोई में? चाय बनाऊँ। हाँ, तो थोड़ी देर बाद बना लेती। इब टाइम में कितना है? 6 बजे सारे। माँ, मैं तो 4 बजे ही उठ ली थी। आए बेटी, 4 बजे उठ के के म्हारा खेत क्यार का काम सै, के तन्ने खेत में भरोटे लेण जाणा सै? म्हारे घर में कोई काम कोनी, आराम तै उठ्या कर 8-9 बजे। 8-9 बजे? माँ, मैं तो म्हारे घर भी 4 बजे ही उठ्या करती। बेटी, यार उठण की कोई जरूरत ना इतनी जल्दी। अर यो काम है ना, मैं अपना आप कर ल्यूंगी। तू अपना नहा धो के सिंगरी मिंगरी रह्या कर, ताकि पड़ोसियां के भी आग लागे के देख, उनकै बहू आ रही सै, के सुथरी तरियां रहवै सै। माँ, काम करना तो बहू का फर्ज होवै है। मन्ने ना इबे इतना काम का बेरा कोन्या, जब मेरे तै कुछ गलती हो जा ना, तो मेरे तै बता दियो। जितना तू काम पूरे दिन में करेगी ना, मैं 1 घंटे में सारा निपटा जाऊंगी। अर मेरी बात सुन बेटी, तेरे कोए शौक हो ना कढ़ाई का, बुनाई का, सिलाई का, तो मन्ने बता दिए, मैं अपना आप सिखा दूंगी तन्ने। माँ, इन सब चीजां का तो शौक कोन्या मन्ने, मन्ने तो बस पढ़ाई का शौक सै। अच्छा, पढ़ाई का शौक सै? कोई बात ना बेटी, इस बारे में तेरे बाबू तै बात करूंगी, अगर वो कहवेगा ना पढ़ा दे, तो मैं पढ़ा दूंगी। अर चाल तू भीतर, मैं ले आऊंगी चाह छाण के नै। माँ, मैं छाण दूँ। चल ठीक सै, छाण ल्या तो फिर। टिंडे पाक तो ना रहे हैं? ना, कति काचे हैं भाई। काचे हैं के? है। अलावा है रे। के कर रही है यो? शर्म आवै तन्ने? सब्जी ल्यूँ माँ। तन्ने 2 दिन आई नै होए, तू सब्जी खरीदण लागी। तन्ने ना आती के? तन्ने बेरा है कि मैं सब्जी लेऊं अर तू इसके गेल्यां बत्ते फोड़ण लाग रहा है। सब्जी दे के कित चालता होता? ए माँ, इसने क्यों कहवै है? और किसने कहूँ? डट जा भाई, तू इसने क्यां तै कहण लाग रही? फ्रूट खत्म हो रहे थे, रुक्के मारै था, आगी मैं लेण नै। फिर मैं मर गई थी, ये गांव के क्या कहेंगे? 2 दिन की आई है अर सब्जी खरीदै सै, मन्ने गाल बकवाओगी तू? क्यों उल्टी बतलाया करे माँ तू? जलूस काढण लाग रही गाल का मैं। इब तक तो किसे नै बेरा ना पाट्या था, इब तेरी सुण सुण के सबनै बेरा पाट जाएगा। उल्टा काम तो ना करया, माणस ना खरीदती, सब्जी खरीदूं थी। तू आज सब्जी खरीदै ना, तड़कै माणसां नै बेचर खरीदेगी, समझी? भीतर नै मर ले। के बात हो रही है माँ? तू तो सांस घोटण पे लाग रही है मेरा जमा ए। सांस घोट दिया? जी तो ऐसा करे, टेटवा भींच दूं, भीतर आग नहीं लगा देगी बिना बात मेरे। हाँ, तो क्या कर दे? मैं बता रही हूँ। तू भीतर नै हो ले। मैं तो लेके जाऊंगी, बता भाई कितने को है? तू इसती सब्जी नहीं देगा अर ना तू ये केले देगा, बता दी है ना, गाल में आण जोगा नहीं छोड़ूंगी तेरे ती। देनी भाई, हम तो कोई ले लो। चले आ जा तू, अर मैं बुलाऊं ना उस दिन आओगा इस गाल में। हाँ, हाँ, इसके घर का खर्चा तो तू ही चलावै है ना, तेरे हिसाब तै अपना बिजनेस करेगा यो। यो सब्जी मेरे ती देण आवै है, ठीक सै, अर तू भीतर नै मर ले। कई बार कह लिया गांव में मन्नै तमाशा दिखाओ, मन्नै तमाशा दिखाओ, ना समझ में आती। तमाशा तो आज तेरा करवाऊंगी, तू भीतर आ। हाँ, चल, तू आ। मैं भी आऊँ तेरे भीतर भीतर, तेरे भीतर मैं कोनी नै बैठाऊं तो। सुण गई ना तन्ने? ये केले तेरे थोबड़े में ठोक दूंगी। जै आज पीछे नजर आ गया तो मन्ने तू आड़ै। ले भाई, खोल, खोल के ना काटे ले इसने। लाइट भी आ रही सै। लिया है रोटी? लिया आया। बखत तै लिया है आज तो। तू ही बखत तै उठ रही है, बर्तन से बाजण थे सवेरे। मैं कोनी बखत तै उठ रही, पूनम उठ रही थी सवेरे बखत तै। पूनम उठ रही थी? ओ तेरा भला हो ज्या, घर में के काम सै, क्यों टाबर दुखी करया करे? बहू नै नू कह दे, 8-9 बजे उठ लेगी। श्याणा, या बात तो मन्ने उसतै घणी ए बार कह ली, बखत तै उठण की कोई जरूरत ना सै, पर मन्ने या बहू नै सारी डरी डरी सी लागे जा है। इसी के बात सै, मैं भी छो में ना बोलती। अरे वो रिश्ता करया था ना आपां नै, ओड़ै सुण्या था, उसकी माँ थोड़ी ही कड़वो सुभा की सै, तन्नै बेरा सुभा उसका भी सा छोला सा। तो उस तै बालक वो मान ज्या करे, कदे यार थोड़ी घणी गलती सलती ना हो ज्या, कदे घर नै उलाहणा जा, और कदे माँ छो में आवै, नू बह मान री सै। फिर श्याणा, एक बात तो बता, माँ चाहे किसी ए हो, अपनी बेटी तै तो प्यार करे सै। अर कोई माँ बाप इसा ना होता जो अपने बालकां तै प्यार ना करे। और उनकै तो एक ए छोरी थी या। या बात तेरी सही सै, अगले कै एक ए छोरी थी और अपनी बेटी सै, या भी अपणे एक ए सै, अपणे सौ बहू सै। आज पहली बार आपने कुछ बढ़िया बात कही सै। अर स्याणा, एक बात याद आई मेरे, पर लड़ाई ना करियो मेरे गेली, ना छोह में आइयो। तो इसी के बात सै, न्यू बता, मैं क्यों लड़ाई करूंगा? मेरे दिमाग में कीड़े पड़ रहे हैं। मन्नै उस बहू तै बूझी थी, बेटी तेरे कोई शौक तो ना है भाई कढ़ाई बुनाई का? न्यू बोली, ना माँ, मेरा सिर्फ पढ़ाई का शौक सै, अगर आप कहो तो बहू नै पढ़ा देवां। ओहो, यो सूरज कित तै लिकड़या आज। आज तो तन्नै मेरे तै ही बढ़िया बात करी सै। अगर मेरी बेटी का जी करे ना पढ़ण नै, तो आप ही पढ़ा देंगे। कितने पैसे लगा देंगे, कोई दिक्कत कोन्या। भीतर जाके कह दे, न्यू कह दे, बेटी तेरे बाबू नै कह दी सै, तू कितना ए पढ़, साथ देंगे पूरा। अरे न्यू कहा करें, शिक्षा तो वह शेरनी का दूध है, जो पिएगा वो ही दहाड़ेगा। हैं? हाँ। एक रोटी कम खा ले, फेर बालकां नै जरूर पढ़ावे, न्यू कहा करें। सही कहो स्याणा, इब न्यू सै, मेरी नजरां कै आगे पढ़ेगी तो किमे ना किमे बन जाएगी। और मैं तो न्यू कहूँ सूं, अगर नौकरी लग गई है, मैं तो नौकरी भी लगवा दूंगी इसनै। हाँ, तो के दिक्कत सै? तू बालक न्यू ही तो पढ़े है भाई, अपणे पायां खड़्या हो जा। और आजकल तो छोरा छोरी में कोई फर्क ही कोनी। हाँ, तन्नै बेरा सै, सब पढ़े लिखे सैं, तो कोई बात कोनी, मैं राजी सूं, कह दिए बालकां नै। ठीक सै, फिर ये रोटी कटवाऊं के मैं? मैं काट लूंगा, बस की बात कोनी, दुखी ना हो। ठीक सै। हाँ। स्याणा, मैं बहू धोरै जाऊं। हाँ, हाँ, जा। ले भाई, हाँ तो भाई, घरां ही बहुत बढ़िया बात कही है, पढ़ाई वाली। बेरा कोनी कुकर दिमाग चाल गया इसा, ना तो न्यू कहा करदी, इसी बहू ल्याऊं एक मैं तो। के खाण लाग रही है? आलू भूंद राख्या है। तू भी नई नई रेसिपी बनाई रखै है। तो के करूं, कालजा मुंह मारै है, भूख लाग रही है। रसोई में रोटी बनाण गई, थारी माँ आड़ै बैठी है। अक साग का छोंक मैं लाऊंगी, कोन्या पसंद कोन्या तेरा बनावड़ा। माँ कै और किसे के साग में रसाई ना आवै, तू खावै थोड़ी मिर्च, माँ खावै घणी मिर्च, जिब्बे तो तर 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 बोली जा है। बात तो थारी जमा ठीक सै, पर मन्नै एक बात बताओ नै, जब दूसरे का करोड़ा पसंद ना आता, तो टेम सिर भी बना सकै है नै। इब साग बन लेगा, जब रोटी सेकूंगी, इतना सारा घर भूखा मर ले। भूख अर तेरे पै बर्दाश्त हो जा। रहण दे चटोरी, 24 घंटे मुंह चालता रहे तेरा। रहण दिया करो तम, बिना बात की मेर ना भरो। मुंह चालता रहे है। क्यूकर दांतरे पाड़न लाग रहे, तुम भी देख लो, आंगन में बैठी सो, शर्मा लो किमे, दादी होगी या तै। तो के बात होगी माँ, गेट बंद रहा। गेट बेशक बंद हो, हैं? थारी आवाज तो गेट तै बाहर भी जा है, अर पड़ोसी इसे डोलियां पै झांकण लाग जां, न्यू दांतरे पाड़ोगे तो। फिर अपणे घर नै चाहिए आपां किमे करां, पड़ोसी की टेंशन लेवांगे। शर्मा ले, शर्मा ले, गाम तमाशा देखेगा। न्यू कह या घोड़ी कै लगाम लगा ले तू। क्यां तै माँ, लगाम लगाण नै इसा कौन सा गलत काम कर दिया? अरे अपणे आदमी के जड़ में बैठी थी, किसे जेठ के बराबर में ना बैठी जो मन्नै शर्म आओगी। सही तो कहण लाग रही है माया, तू भी छोटी छोटी बातां बतंगड़ बना ले। डट जा, डट जा, रांड के गुलाम तू, डट जा। धरती पर रह लो थम, मतना आसमान में थूको। अरे आसमान में थूके ओड़ा मुंह पै पड़या करे। इसमें रांड के गुलाम वाली कौन सी बात है? इससे के मेर ले है, तू मेरी मेर तै, तू समझाता कोन्या इसनै। आगे तै माँ न्यू ना करांगे। हाँ, तो इसमें गलत के सै? गलती करी हो तो न्यू करां भाई, म्हारे पै गलती हो गई, आगे तै ध्यान रखांगे। यार, तो समझाणा बेकार है, थारे समझ में ना पाणी घाल रखा, सीळा हो जाओ, तम नहा ल्यो। माँ, थारा भी 24 घंटे है ना, यो भुंडा काम सै, घर में कलह कदे जागी कि ना जागी, मेरे तो न्यू समझ में ना आवे। तू मन्नै सुणावे, तू इसनै ना के जी में है? बींदणी नै। के वे तो, के जी में है? के चाहो? मार दे मन्नै, हैं? भगा दे, मन्नै मार दे। तू मन्नै मारेगी। इस राम पे ना उठण की तू, दूसरा आणा पड़ेगा तन्नै लेण खातर। फिर तू तो उठ जाएगी, तू उठ जा, गोली खा ले, फांसी खा ले, भतेरी दवा सै मरण की। तू क्यों ना मर जाती? तेरी दाब करे ना मरूं मैं। अर क्यों मरूं मैं? अरे मन्नै एक बात बता, तू मेरी सासू है के बराबरणी, जो इस तरह तू बहस करी जा 24 घंटे, आड़े नहीं बैठेगी, आड़े नहीं उठेगी, न्यू नहीं करेगी। क्यों भाई? कैद खाना कोन्या, घर है, इसनै घर रहण दे। या ए बात समझाऊं, घर नै घर रहण दे। कैद खाना तो तू बनाण लाग रही सै, हैं? तू चौड़े में बैठ के नै हंसण लाग रही, दांतरे पाड़ण लाग रही, तन्नै शर्म ना आंती? क्यां तै? शर्म ना गैर ना चालती। शर्म तो मन्नै इस बात पै, तू मेरी सासू है। अरे सारी दुनिया में निरभाग तू ही पल्ले पड़नी थी के मेरे? ओ, तेरे सुना ना, तेरे बन्नो नै देख ले यार, कड़ियां में लिकड़न लाग रही। उन्नै तो मैं देख राखी हूँ, जो तन्नै वो टेम सरी संभाल लेते ना बाबू बेटा, तेरी इतनी लप ना चालै रे। ई जीभ नै संभाल ले, मतना डंक मारै, समझ में आई ना? कूणियां तले ले लूंगी। कहेगी तो कुहावेगी, ठीक सै, किते की थानेदारनी ना तू। मैं उसनै रोऊं थी, मतना इसका परथा करे। ये देख, कैसा सोन की चुन्नी ओढ़ी हांडै, भी तो छाती पर ऐसे। हाँ, तेरा के करूं? तू क्यों ना रहती है? तू बण ठण के तू रह ले, तू क्यों जलै है मेरे ते? देखी तो घणी सुथरी सूं, समझ में आई? अर घर में माना मारे। तू जा ने, तू जा, मैं क्यों जाऊं? तू हट, हट, तू डर, मर तू जाके कितै जा। मर जाएगी एक दिन, मैं कोना मरूं, तन्ने मारूंगी, देख लिए तू। देख, दिखा, आगी पेमेंट। हाँ, स्क्रीनशॉट भेज दिया। ठीक सै, करवा ले। ठीक। ये। आज ड्यूटी ना गए आप? हाँ, छुट्टी है। फिर आड़ै घर ते काम करवा दूंगा, जो एक आधा काम हो। तो एक काम करिए, सांझ नै जल्दी तैयार हो लिए, घूमण चलांगे बाहर। जी, आपने घूमण की माँ ते पूछी है? कदे बाद में माँ छो में आवे। आच्छी पागल लुगाई सै, मतलब तू मेरे गेली जा सै, तेरा धणी सूं, माँ क्यों छो में आवैगी? किसे बाहर के गेली थोड़ी जा तू। अच्छा, फिर तो ठीक सै। बाकी ना, मन तो मेरा भी बहुत करे था बाहर घूमण फिरण का, मूवी देखण का, पर मैं तो डरती ना बोल्या करती थारती, कदे बाद में थम डांट मारो। क्यों, कौन डांट मारेगा? और जो तेरा जी करे ना, वो बताया कर। एक बात बता, मैं तो काम का सिलसिला में बाहर रहूं, जब तू नुए चुप रहेगी तो कुकर काम चलेगा? अर बड्डे स्याणे कह गए हैं, लुगाई घर की लक्ष्मी होवै है, तू राजी खुशी रहेगी तो इस घर में भी आमदनी घणी आवैगी। देख, मेरा और मेरे घर का मानना तो यो है। अच्छा, ठीक सै, तो जल्दी से घर का काम कर लूँ मैं, फिर तावली से तैयार हो लूंगी। ठीक। नीचे नै होके देख ले ना, माँ, होके के दाऊ सफाई। एक के आग देख लूं, जो काम करण के हो ना, उन्नै तो तू करे ना। ये तो वो किसे बालक नै बुला के ना करवा लूं है। हाँ, इसमें जी हो रहे थे, आज तक तो साफ सफाई ना करवाई, इब जब मन्नै कर दी तो बोला मैं किसे पे करवा लेंगी। तन्नै अच्छा बेरा आज ती सफाई ना होई है, तेरे तै पहला घणियां पे सफाई करवा रखी सै, घणी स्याणी ना बण्या कर तू। उबासना का पाणी देख, जी आला घाल रख्या है। फिर तू के करया करे, पड़ी पड़ी सोए जा, तू क्यों ना साफ कर सकती है? सारे काम मैं ही करूंगी। तो कर तो दी, तो भी सबर पेट कोना तेरे तो। तू जो काम करण के ना उन्नै कर लिया कर, एड़े तेड़े मत करया कर। माँ, मेरे गेल कसी ना करे ना, इब डबो दूंगी, देख ले। डबो के दिखा नै। मैं तो बिना दिखा नै डबो के। मैं तो बिना सासू की होंगी, तन्नै बेरा पाट जा। हाँ, मन्नै बहू की जरूरत भी कोना, मैं आया थी, मैं बहू सूं, ठीक सै, मन्नै तेरी जरूरत भी ना सै। किसे नै साची कही है, बोला सासू का बहू खटा जा, बहू का बहू ना खटाया करे, तू असली वाए है। हाँ, ठीक है। या तो तेरी कहावत गलत सै, ठीक है, मन्नै तो तू खटा जाए, तू तो बड़सर काम करे तो, तू खटाण आले काम ना करती। क्यों, क्या कर दिया मन्नै खटाया काम? लिकड़ के दिखा ना भाई, वही लिकड़ के दिखा, जा लिकड़ जा तो, असल की सूं। मैं न्यू कहूँ कि मैं ना लेगी ना बातां में, तेरा छोरा ब्याह बिन ब्याह बराबर हो जाएगा। ए बढ़िया सै, मर जाता है, ठीक सै, मैं तो दूसरे नै और किते ब्याह लूंगी अपने छोरे नै। आज, आज तो ना, तो ना मैं बता। ए, छोड़ मन्नै। डूब जा। आज तो तन्नै हाथ ला दिया, हाँ, आइंदा ना मेरा हाथ होना ले, हाथ नै तोड़ दूंगी तेरे नै। अपना हाथ लावे, तेरा हाथ लाके धोले पड़ते होंगे आदमी नै। हाँ, लगे तू धो ले नै, तू कढ़ के दिखा इस मत दिखा, तन्नै आज नुआ देखूं मैं, लिकड़ जाएगी भाई रोई, इस समय सड़क मरेगी। तो मैं जिंदी बड़वा ना हूँ, जब मर गई, सता सता मारूंगी, देख ले। हाँ, तू करके तो देख, तू क्या कर सका है मेरा, देखूंगी ना, हाँ। लिकड़ नै। आजा बाहर, आजा। रानी है तू, रानी का सुन के बिगाड़ ले। रानी तो तू थी जब मेरा पल्ला मंडगी, है ना, तो मैं तो हांडा है ना धक्के खाती जब बेरा लागे, ये तो मेरे खसम अड़े के ना उसकी इसी तिसी होगी जो तन्नै ब्याह लाया है। गलत के मतलब सै? तेरा छोरा का लाग रही हूँ मैं। हाँ, तो छोरा किसने पैदा करे? मन्नै तो पैदा करे, तो तू आई सै हमारे घर में। यो तो नाश हो गया ना, तेरे बरगी रांड का कड़ा औलाद देनी भगवान ने, बांध रखा जब। रांड तो होगी तू, जब मन्नै कहेगी ना तो खुद भी, तू भी रांड सै, मैं कोन्या। ए, ये अपना ही बेटा ना मारा है, चली जा, चली जा। तू की ना मारा है? तू की ना मारा है? तू अपने खसम की माँ ना मारण लाग रही, रांड करण लाग रही। बोलण तै पहले शर्म कर ले, बेहूदी, शर्म कर ले तू। सुनो के, आइयो बाहर। मार ले मुक्के, कती ना भेजूं, हम डूब के मरेगी। फक फक मारूंगी, देख ले, बाहर लिकड़ गई तो। नरभाग। ये बहू नहीं, ये हवाला लिया है तू। इतनी लंबी जबान सै, तर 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 चाले जा सै। तो क्यों है ना, टिक भी लेने दिया कर। मैं? हाँ। तू भी मन्नै कह है, मैं ना टिकण देती उसनै, हैं? जो काम करण के हुए तो करती ना, वो हद में बढ़ रही। तो मतलब बेरा सै ना, अब मेरी रोटियां का बोहिया कितना कूदा सै, कितना ऊंचा टंगे सै। तेरी बोहिए पे नजर रही है, ठीक सै। कूदे है, नू करे है, और उसनै कुछ ना समझावा तू, और ये छोरा भी उसका गुलाम हो रहा है। और तो बावली नू सोचे, जो बालक किमे गलती करे सै ना, बड्डे का फर्ज बने, उन्हें समझावे। इन्हें आराम से समझा, सारी चीज मान ले, कै दिन होई ना घर आई ने। समझाया उसने जाकर जो समझण की कोशिश करे, वा तो समझणा ही ना चाहती, के समझाऊं, मैं तो भोंकू सूं, मेरी ना मानती वा एक भी। तन्ने पड़गी भोंकण की बाण। ठीक है, नुए तो वा छोरी थी, वा नहीं टिकण दी तन्ने एक दिन। अर इब इस बहू के गैल्या लाग ली। तू के कहणा चाहवै है? नहीं, रोले की जड़ मैं हूँ, हैं? हाँ, और वो कोई रोला ना करता, मैं करूँ हूँ। मैं नू कहणा चाहूँ, झुंड न बस लेण दे। मन्ने उजाड़ दिया यो। तू ए उजाड़न लाग रही। या आई होड़ी, काल की आई होड़ी, या यो, या उजाड़न लाग रही है, तू नाम मेरा लेण लाग रहा सै। तू पछतावेगी एक दिन इस चीज ने देख के। मैं नू कहूँ सुधर जा, किमे ना धरया सै इन बातां में। मैं बिगड़ कड़े ते रही हूँ, मैं सुधरूँ जो, हैं? तू समझा के देख ले ना, तेरी मान जा तो वा, सिर पे के जा, सिर पे के। सिर पे तो बुलवाओगी तो बोलेगी। तेरे समझ में ना आणी। हाँ, मेरे क्या ना होगी। हाँ, तेरे ते कितनी कह लूं, जे एक बार भी तू मीठे बोल मेरे ते बोलता हो, अक भी समझाता हो मन्ने, अक स्याणी, तू रहण दे, उसने मैं समझा दूंगा, पर मन्ने मेरे सिर पे बाजेगा तू भी। तो ये मैं के मेरे ससुराल बीन बताण लाग रहा हूँ, आराम से समझाण लाग रहा हूँ। फिर समझाण की तरह समझाए। समझ ली। कहवा तो मन्ने है ना, चाहे आराम ते कह, चाहे ऊंचे बोल के कह, तू कह तो मन्ने हैगा। तो फिर जो गलती करेगा, उसे कहनी भी पड़ेगी। ले, गलती मैं ही करूँ, ते के समझूं तेरी मैं, नू बता दे, के समझूं? अब तू समझणा ए कोन चाहंदी, तू तेरा टोरा दिखाणा मैं उसकी कहूँ हूँ, और तू मन्ने कह है, मैं नू कहूँ तू उसने समझा के दे, तू मन्ने समझाण लाग रहा। अरे तू बात समझ जाएगी, तेरे लखण पहले तू सुधर जा ना, आपे सुधर जाएगी बात। मन्ने कोशिश कर ली कितनी समझाण की, समझे सै वा। अरे जाणू हो जिसी कोशिश करे सै, ठीक है। तू करके देख ले, हैं? तू अपने छोरे ने समझा ले, तू छोरे ने समझा ले, जब वो इतनी मान जा तो। कदे नू सोचती हो ना कि आगे आगे तेरे सिर में भी बुड़के भरेंगे ये, और नू बाट देखती हो कि मैं तेरे काम आऊंगा, जमा भी काम ना आऊं। हाँ, ना तो तू मेरा कदे होया, ना मेरी औलाद हो यार, ये बन्नो तो इनते तो उम्मीद के करूं मैं? तो तेरे काम में ही शेष है। हाँ, मैं ही करूं, जो करूं। समझाण की कोशिश कर लो, एक तेरे समझ में नहीं आवे। ठीक सै, ना समझ में आओ तो तेरे समझ में आगी जितनी मैंने कही है, एक भी तेरे पल्ले पड़ी हो तो अपनी अपनी रामायण गा गा चले जाएंगे। देखे ना इसे। लिप्या ना है कि यो ही यो ना लिपो बाबू। के बात है? अपनी बहू को धोरे लिपवा दिया कर। डट जा ना माँ, इसे बात का तो रोला सै। मैं इस कलह तै आ लिया बाबू तंग। के बात होगी? बात के होगी, बैग पैक करी बैठी सै। नू कह के तो न्यारी रोटी पाऊं इसते, ना अपने घर ना जाएंगी। इस तरह आली तो बेटा घरां ए बैठेंगी, काम करना तो बस की ना, और करेंगी के ये? और तू के सोचा था, ये ढूंढ बसा देगी? बसवा ले ना, देखूं इसने मैं। फिर एक बात बता दे माँ, इस तरह आली तै तेरा क्या मतलब है? क्या कर दिया मन्ने? तेरी या जबान ने ना बसण दे म्हारा ढूंढ। रोणा ताड़े है, तू कुछ करती कोन्या बनोने। देखे, मैं तो डटे रही हूँ ना, भी डांट ले प्यारी। मेरे सिर पे बाजो थम सारे के सारे, घेटी में गूठा दे दो मेरे थम सारे मिलकर ने। आप आ जाएगा गूठा। आप आ जाएगा। इसका सींग कोन जाम रे माँ, तू आगे तो बोलो, अगली जवाब तो देगी, कितने दिन सुनेगी? इब आगे तो बोली हूँ मैं, तेरे ते कहती हूँ, इसका के सांप लड़ गया या आई डंक मारती। मैं नू कहूँ ना, भीतर घाल दे गेठुआ में। घाल ली मन्ने ते। इब देखूं वा कोडाणी ती घाले रहेगी। बाबू, थारे ऊपर सौंप दी मन्ने तो। इब तम देख लो के करोगे। आपका छोरा का उजाड़ोगे, अक बसाओगे, क्योंकि माँ तो कदे मानने कोनी। हाँ, मैं ना मानती, या बनोन तो सारी मानना है, सबकी कही कर रहा है या तो। बाबू, के तो तम फैसला कर दो, ना तो मैंने करे रखा है फैसला। अपने भाई ने बुलाऊंगी, सारा सामान ठा के घर आ जाऊंगी। ना, ना बेटा, के करण लाग रही है? ये छोटी मोटी बात तो घर ना हो जाया कर, मैं बैठे ही बे, अपने गांव में बात मन्ने पहुंचावे। छोटी मोटी बात कोन्या रह रही बाबू जी, बात बड्डी हो ली। ओ छोरे, पेट पाड़ का जाम रख्या है तू। ये लाल लत्ते आई दो दिन होए हैं इसने, इससे के बड़ में बोलण लग गया तू। अरे रुक जा बिनोन, हाथ जुड़वा ले। मैं हाथ जुड़वाऊं थारे, हैं? हैं? वाह, वाह देख, वाह। मालू का उधर जा। भाई, मन्ने तो दिखण लाग रहा है, पहले ही दिख गई थी, यो ढूंढ कोन्या बसे। जब तुमने न्यारा ही होना था ना भाई, तो अपनी रोटी न्यारी घाल लो। क्यों गाम में तमाशा दिखाओ, या सुधरे कोन्या। हाँ, फिर मन्ने कह है, मैं ना सुधरूं। माँ, डटती कोन्या। मानो का मेरी सासू का हुक्का मारूंगा, ठा के ले डट जा। थम नाश करा रहे हो, मैं नाम मेरा धरते हो। हाँ, नाश हम करा रहे हैं, करके घर का नाश ही नाश ही हम करा रहे था। हाँ, मन्ने कहे जागा तू, हमेशा मन्ने कहे है। हमने फैसला ले लिया ना, ना रे वहाँ। हाँ भाई, कर लो। मन्ने तो बेरा था, चणे गैल गुण पीस्या करे, या सुधरे नहीं, इसका गैल मन्ने ही मरना पड़ेगा। क्यों फूक रखी सै ना मेरे यार? ना तू भी क्यों मरे, तू भी जा उनके गैल है, तन्ने तो मेरी मेर कदे ना आई, तू करेगा के मेरे गैल आ रहा है कने? गाला में टक्कर मार मार के मरेगी, जब मन्ने साथ छोड़ दिया तो। हाँ, तू चाहवे नू है, मेरे साथ तू छोड़ देगा, तू रहे कोना मेरे धोरे, मन्ने बेरा था। बेहूदी लुगाई, मन्ने नू तो बता दे, तू चाहवे के सै? एक छोरा था, इसका ढूंढ तन्ने खा लिया। छोरी थी, तन्ने वा राजी राखी ना कदे। हाँ, मैं राक्षसनी हूँ, मन्ने खा लिया। ठीक, वा कुछ ना करती, वा कुछ नहीं करती। थारे तो ऊपर से ना वो बुष्टी मार रखी है, दोनों बाप बेटा उसने के पल्लू पड़ राक्षसनी कोन्या, तू तो सुपनखा की भाण सै एक दूसरी। कोन्या, उसकी भाण कोई ना थी, तन्ने कुछ ना देख रखा। हाँ, हमने ना देख रखा, सुपनखा की भाण बता दी। देख रखा सब किमे। घर का, सारे घर का नाश ही कूदे सै। डट जा, इब के सै, इब तेरा पेटा भरेगा, आच्छी दाऊं। मन्ने तो पीसणा सै, तू भी के याद रखे, साला ढूंढ तो जलेगा, ये मुस्टे भी के याद रखेंगे। मन्ने न्यू बता दे, कै घंटे तक आड़े लगाए रखेगा घेर में? घर का काम कोनी करना के मन्ने? तो जी लिकड़ा सै के तेरा, न्यू बता दे ना मन्ने। जी तो लिकड़ेगा, गर्मी किसी पड़े सै। फिर मन्ने तो कही थी ना, एक मजदूर लगा दूं, 800 रुपये ले जाएगा, पूंजड़ ले जाएगा, काम कर तो ले जाएगा। 800 रुपये न्यूए होवे हैं के? सारा दिन गोबर में गोबर होई रहूं सूं। जब डांगरां का दूध बिके है ना, जब जाके 800 रुपये होवे वे। अरे कड़ै भली लुगाई सै तू, दूध बेचे ही के? मैं दूध मांगू जी तेरा पाट ज्या सै, कदे खिंड ज्या सै, पी पी के झाकरे बरगी ताप हो रही सै। मैं झाकरे बरगी हो रही सूं, तू अपने आप ने देख ने फुटबॉल सै, एक लात मार दे ना, गुड़ता है जाओ गाल में। अरे मैं तो सूख गया, जब मैं लासी पीऊं सूं। ठीक है। सूख गया पहिया का, डट जा इब। ब्याह तो पहले दारा सिंह बरगा छोरा था, न्यू कहा करते गाम में, खिन्नू जीतेगा। हाँ, जीतेगा, नरा हारण का था तू। हमेशा हार का आया सै। माँ ने मेरे तो सारी बात बताई थी। मारे सारे बताई थी, तू आ बस मन्ने टिंडिया घी कोन देख्या सै मेरे घर में। बेरा कोन कड़े जा सै, कड़े कोन जांदा। अर नाल की ढाल जमा खींच ज्या सै। तू फालतू ना बोला, मन्ने तासा ठुआंदा ठुआ दे, ना तो ठा ले अपना आप। कोन ठाऊं मैं इबर। कदे ठा ले। कोनी ठाऊं, तै ठाओगा। तू ठा ले, बढ़िया रहेगी। एक कस्सी और घालूंगा, डट जा। रांड तन्ने मैं देखूंगा। ए, ले, चल, ये तो तै ठाओगा इसने। हम्बे ठाऊंगा, ले। ठा ले। ले। आ! यो के कर रहा है? मेरे तो गर्दन में दर्द हो गया। कितने कोने होते रहे? ठाई ले। मैं ठाऊं, ये तो तै करेगा सारा काम। ये सारा बालू रेत घर ने पहुंचना चाहिए, समझ गया ना? पी ली, किसे डोके पीऊंगी फिर? डोके तो मैं न्यूए पीऊंगी, तू कर ले के करेगा। किमी काम कर ले, उसे में नाक चढ़ाना। मैं नाक चढ़ाऊं सूं, काम करती है ना तू रोवे सै। अरे मन्ने गाम में कोने सुनी और तेरी सुनूंगा के? बढ़िया कोन उठा ली ताहन। रहन दे, काल परसों तेरे जिक्रे हो रहे थे, उड़े होक्का पीण गया होगा, बजा दिया तो उड़ते। मन्ने, अरे इज्जत तो बुलाओ सै, आज का टाइम पर खिन्नू की इज्जत सै गाम में। तेरे की ढाल कोन्या, न्यू सोच ले भाई, गाम में जा तो न्यू कहते या मोटी फेर चाल आई राड़े। तै डट जा, मन्ने बेरा सै जितनी तेरी इज्जत खिंडी हांडे सै, तू फालतू ना बोल्या करे। का ना करे, बढ़िया रहेगी। मेरा दिमाग सै ठंडा, पारा गरम हो गया ना, कस्सी तो छाट टूक कर दूंगा तेरे, देख ले। तन्ने और आवे के सै, मारना पीटना ही आवे सै। तन्ने तो जिस दिन मैं मार लागी ना, उस दिन मेरा फटेगा। तन्ने तो सूरा लागे बेच आवे, और आज कतले कतले घणे बने तेरे। हाँ ना, किम्मी कह ले, किम्मी कोने एक ट्रेली गिरवाई थी, इसे में रोना हो रहा सै। पैसे भी प्यारे लागे सै, दूध भी प्यारा लागे सै। ये म्हारे कर्म में लिख दिया सब किमी। छोरा साची का था बेचारा, बाबू दिहाड़ी लगा ले, इसी निर्भागारी सा। ले चोखा, राड़ ने तो कोन देख्या रे, ना तो फिर सुनाओ रे मन्ने। सुनो के? हाँ? क्या हो गया? आइयो, एक बार पानी ले आइयो। पानी? हाँ। ले आऊं हूँ। हाँ। ले खड़ी हो। तो मेरे चून में हाथ भर रहे, ना बैठा भी दूं। के हालत बना रखी है आपने अपनी। हालत के, चून मांडन लाग रहा था, रोटी नहीं छेतू के थोड़ी है। नहा लो है, हालत देखो। नहा लूं? हाँ। वो लत्ते पड़े एक गांठे, वो भी तो धोने से, नहा लूं उन्हें धो के, एक बार रोटी पो दूं। तू मन्ने भी ना करण देता कि मैं, गाबे ने तो मैं धो दूंगा। हाँ, तू रहण दे, रोटी ले, मैं बना घाल दूंगी दो चार। रहण दे, कमाऊ बनना तो। डॉक्टर ने बेरा के कह रखी से, वो ताते सिला में हाथ कोन देने, ना मुनिया बिगड़ गया ना, कई दिन खाट सेकेगी। इब कम से कम झोड़ जंगल तो होया हो ना, या मन्ने करवानी पड़ेगी ले जाके। न्यू करो, बहू ने कह दूंगी, गाबे ने तो वा धो जाएगी, अर आई हुई रोटी भी बना जाएगी। हाँ, इसे लखण करा तो पहले ने धो ले आवा, जाती जित टिकण ना दी, उस पर लत्ते धुआओगी यार। मैं अपने आप बात कर लूंगी उससे, करे क्यों ना की। हे बहू, इसे टाइम देखे जाया कर, बहू बेटे काम आओगे कि ना आओगे। शालू। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, ए बेटी, मेरी तो आसंग कोन्या, अर ना राई गाबा कट्ठा हो रहा है, ना धो दे, अर दो टूक भी घाल आवे। क्यां तै माँ, आज शालू याद आ गई के थारे? ना कदे ऊपर तै तो झांक के भी ना देख्या करो, मरां हां के जीवां हां। आज जब खुद पै आण पड़ी तो काम याद आ गया अर बहू याद आ गई है। ए, बखत नै याद दिवा दी तेरी। तेरा बाबू मन्नै क्याहें कै हाथ ना लगाण देता। न्यू कह सै, जे ताते सीळे में हाथ देवैगी, तो नमूनिया बिगड़ जाएगा। ज्यां खातर तेरे धोरै आई सूं, दो टूक घाल आ, तेरा बाबू लाग रहा सै। हाँ, हाँ, बखत पड़े पे याद आए हैं ना, तू हमने याद कर ले। तो किसी बेशरम लुगाई है, मुंह पे कहण लाग रही है, अक बखत नै याद दिवा दी। ना तो तेरे भामें चाहे हम मरते हों, काल मरते चाहे आज मर जावां, कोई किसे नै याद ना करे। अर फेर तन्नै इतनी भली मैं ला ली के, अक तू आके कहेगी, "चाल नीचे काम कर ले, मैं काम कै लाग जांगी।" रपट ले। ए, भली तो ना ला रही, पर वो तेरा बाबू काम करता ना देख्या जाता मेरे तै। थोड़ी सी उम्मीद लेके आ गई थी, पर मन्नै के बेरा तू पूरी हर लुगाई सै, तू मेरे कहे में आवै कोना। क्यां तै आऊं कहे में? छाती में घा कर राखे मेरे तन्नै, आज तक खुले होवे, भुल्ली ना होवे दिन। इब मन्नै तो सुख के सांस आए हैं जब न्यारी बैठी हूँ, ना तेरे राज में ऊपर टूक नीचे आंसू थे मेरे। तू तो कद्दे तै चाहवै थी, चाहवै तो तू कद्दे थी न्यारे टूक खाऊं, तेरी तो होगी पूरी। तो इब भी तू शांति ना दे रही, क्यां तै आई है ऊपर, जा ना फिर तले पड़ी रह। होगी। तेरे आड-आड कीड़े पड़ेंगे, इब तो बीमार बीमार होई है, जिसे तेरे कर्म मेरे तो कीड़े पड़ेंगे, तेरे आड-आड प्लास्टिक के कीड़े चालेंगे। देख ले, देख ले, माँ न्यू कहूँ। वे गल भी जा तो सड़ कै मरेगी। फिर तन्ने तो मैं कदे ना बुलाऊं। देखूंगी तन्ने। तन्ने ना बुलाऊं मैं सेवा करवाण ने। देख लिया, इसका मन ना शांति कोनी, राम ठाता भी कोनी इसने तो। आड़ै आके भी खसिए करे है हरिया लुगाई। अरे हम तो पड़ोसियां बरगे हो रहे हैं, बता इसने के दुख देवां हां, कदे बोलां ना चालां ही। फिर भी बांध के लेके आसन पाटी आगी ऊपर। ध्यान ना चाहिए, किम्मे हारी बीमारी कोनी होती इसके। बताओ रांड, जीभ कुड़ा है इसकी, बिना लड़े। ले धर आऊं इन्ना। इन्ने धर दियो, धोइयो मन्ना, मैं धो दूंगी, आराम हो जाएगा। हाँ, धो देगी, मैं धो दूंगा। गोली दे दियो मन्ने। गोली दे दे, रोटी खाई है तो। हाँ। राम राम जी। चौधरी राम राम। राम राम चौधरी। चौधरी साहब, पूनम बेटी। ओ, राम राम चौधरी साहब। ओहो, राम राम साहब, राम राम। बैठ जाओ जी, बैठो। ले बेटी, ये भीतर दे दी। ठीक सो के? के ठीक सो? डॉक्टर बेरा ना कद ठीक करेंगे। हालत तो इसी हो रही, मर जा तो ठीक रहूं। ना, ना, इसा क्यां तै बोलो हो? आप सो तो इन बालकां ने भी सहारा बन रहा सै, आप ना होगे तो ये भी वीरान हो जाएंगे। चौधरण, हम तो बेरान ने ठीक, इसी औलाद तै बे औलाद ठीक थे। एक पाणी का गिलास पकड़ाण जोगी कोना औलाद। के करूं, सारा यो ही करे सै। मैं तो सबके में यो ही सै, कित जाऊं और। बुढ़ापे में तो एक दूसरे का सहारा होया ही करे जी, अर बालक भी काम्मल सै। बेटी, जा चा पाणी लिया। मौसी राम राम। राम राम जीजी। मौसा राम राम। राम राम बेटी, राम राम। ले लो चा। लो जी, चा ले लो। और मौसी, घर में सारे ठीक ठाक सैं ना? हाँ, सारे ठीक है बेटी, तू बता। हम भी बढ़िया। चलो, बढ़िया ही रहना चाहिए। चल मौसी, रोटी खाओ, जब रुक्का मरवा दियो ऊपर, हैं? रुक्का मरवा दियो, आए कित जा सै? बैठ जा थोड़ी देर, बोलांगे, बतलावांगे। हम के रोज रोज आवां सां। तगाजा सै चौधरण, जाण दे। मौसी। ये चा भी बेरा ना क्यूकर आगी। क्यूकर आगी? ये तो ओळी बतलाया करें। मैं न्यू कहूँ थी, आड़े बोल बतला लो, फिर ऊपर आ जियो, उड़े इकट्ठे बैठांगे। आए बेटी, हम तो इतनी दूर तै पा ठा के आए सां, और तू न्यू कह सै, बात करनी हो तो रोटी खाई तो ऊपर आ जाइए। आए, के पड़ोसी हो गए के हमें? मौसा, थे तो कोन्या पड़ोसी, थे तो हम पेट की आग, पर मेरी इस माँ ने बणा दिया हम पड़ोसी। देख लो चौधरी साहब, ये जब थारे आगे इतनी बोल रहा है तो म्हारे आगे कौन सी घाट घालती होगी? इनकी जबान न्यू चालै सै। या चा भी बेरा ना क्यूकर आगी, करमां के धणी सो थम, जा म्हारे चा आगी, ना तो कितने नसीबां में चा। करनी आवे सै मन्ने, तेरे बरगी कोन्या मैं, आई बात समझ में? मेहमानां की ये करेगी, म्हारी कौन सी करेगी तू? के बात हो चौधरी घर में? देख, ये जो बोल बोल रहा है ना, टाल कर दूंगी मैं तो, इतनी बुरी लागी तो। एक छोरा सै, एक बहू सै। वो चौधरी साहब कहा करे ना, जिसा बोओगे उसा ए काटोगे। तो बो राखे हमने इसे, वह काटण लाग रहे हैं। या बैठी न तेरी चौधरण, इन्हें कर्म ही इसे कर राखे सै। मन्ने कर्म कर राखे, फिर मन्ने बीमार पड़ी हूँ, कम तै कम इब तै राजी बोल ले, ठीक हो जा, तेरे बोलां तै ठीक हो जाऊँ। हैं, दवाई गोली तै बेरा ना असर करेगी कि ना करेगी, कम तै कम धणी का तो फर्ज बणै है, दो मीठे बोल बोल ले मन्ने। धणी तो खूब करण लाग रह्या सै। वे बालक भी होया करै, उन्हें भी। घर भी चलाणा होया करै आदमी नै। हम तो थारे बीच में बोलदे अच्छे कोन लागदे, हम तो एक ए काम कर सकां हां, थारी छोरी ने छोड़ सकां हां दो चार दिन, राख लियो इसने, थारी सेवा पाणी हो जाएगी, ठीक हो जाओगे, जब ले जावांगे अपनी ने। या बात तो ठीक है चौधरण, ये भी इलाज भी के हो, और मैं तो आपका धन्यवाद करूँ कि आप छोरी ने छोड़ के जाओ हो। चौधरी साहब, धन्यवाद की के बात होती? आपकी बेटी सै, पाँच चार दिन रह जाएगी, और आड़े ना रहो तो ओड़े चालो, चाहे वैसे सारे जणे, अपणे चौधरी ने दवाई दुआवांगे, अच्छा खाण ने देवांगे, हो जाएगी ठीक, फिर ले आइयो आड़े। ना, ना, चौधरी साहब। चौधरी साहब। अच्छा लागा है बेटी के जांदे। कसर तो इन्ने भी ना छोड़ राखी दिखाण में, पर गोली दवाई असर ना कर राखी। लागे है टाइम में आ लिया मेरा तो। माँ, किसी बात करे है? मरण की बात क्यों करण लाग रही है? मैं रुक जाऊंगी दो चार दिन और ठीक हो जाओगी तुम। ए बेटी, पाँच चार दिन तू रह जा और तेरी माँ की अच्छी सेवा कर और हो जाएगी ठीक। चौधरी साहब, चालां साहब, राम राम। ठीक है जी, राम राम। राम राम। और जिसी बात हो ना जी, फोन कर दी, कोई बात कोन्या। हाँ, ठीक सै, जरूर। रिश्तेदार के काम आया करे। ठीक सै जी, राम राम। ले जाओ बेटा, कप ठा ले जाओ। गोली दे दो यार। देख्या, हैं? पूरा नजर आया करे संस्कार। वो बहू तो किसे ने कही थी, अगर रिश्तेदार आ रहे सैं, उन खातर चालिया, अपना आप लिया ही ना। के कहना चाहो हो आप? कहना मैं वो ही चाहूँ हूँ, फिर तू समझती तो कोनी उस बात ने। के ना समझी मैंने तेरी, हमेशा समझती आई हूँ। और देख, या छोरी देख, वाए छोरी है ना, तने कदे फूटी आँख नहीं सुहाई। अर जे घर के काम कर लाग रही सै ना, हैं? फिर मन्ने भी तो कदे हमेशा नुआ कही थी तेरे ती, अगर छोरी छापरी तो काम करने की होया करे। ब्याहण त्याहण की तो बात कही थी मन्ने, और तेरे तै के कहा करती मैं? तन्ने कदे या छोरी अपनी कोनी मानी। किसी बात करो हो? तेरे तो पेट ते जाम रही थी या, किसी माँ सै रे तू? दो बालक सैं, दोनों बालकां घर तने के कहूँ इब तेरे ते? हाँ, मन्ने उजाड़ दिया, नुआ कहो हो, बात ने पूरी कर दो है। अरे तेरे दो बालक सैं, छोरे का तने उजाड़ दिया, न्यारे बैठ गए। रही छोरी, अगले ने इतना प्यार दे रख्या, वो माँ ने भूल गई कि मेरे कोई माँ सै। और उसकी आत्मा देखी आज भी, तेरी बीमार की सुनते न भाजी आई हो। लागी ना आपके काम के, फिर तेरी या मरोड़ ना जा। और सुन, ये भी सुधर जा, टाइम सै तेरे धोरे, ये बालक आ जाएंगे, तने संभाल देंगे, ना तो एकली खाट पर बैठी सड़ेगी। हाथ जुड़ा ले, कहेगा तो तेरे पाँव भी पकड़ लूंगी, दो घड़ी आराम कर लेण दे, ठीक हो जाएंगी और धंधा मैं आप पीट लूंगी। हाँ, साले की रस्सी जलगी, पर बळ नहीं गया। अरे राम रे।